भाई बहन लोग आवेला की छोटी मोटी अरे अहिरीन हो बिटिया के लामी हो राजा भाई भौजाई ओ अहिरीन बिटिया से निवेदन करत रही बबुनी सवेरे ही 6 बजे भोरे में अर्घा बा हमरा के एकदम खाटी दूध थान तर के लेके आब रहुआ सूरज देव के अर्घ देवे के बा ईमानदारी से खाटी दूध लेके आए की दूधावा अरे ले आई हो बिटिया और लेके हो लामी हो दूधावा आले अइहो ए बिटिया और लेके हो यही लैया के सहारा लेके भक्त हनुमान जी के बुलावत रहे ए शेखर भैया बबन भाई हो कैसे राजा भाई अजनीला लनवा हो देवता सुमीरा हरि सुमीरा नावा करी तो हाला न ढाला बड़ा देर से नहीं रह रहा हमरा तो बुझाता कि 9 दिन से सभे उपवास बा ना जी सबकर मिजाज थाक गइल बा रात तनी लोग फुर्ती में रहुए फोन हमरा लगा गइल हुए लेकिन सबकर मिजाज थाकल बा चलिए हमरा भैया की तरफ से गुड्डू यादव जी बड़ी लयदार बनी है के पुरस्कार देहनी श्रद्धा के जय जयकार रहल शुभकामना खाती ओ हनुमान जी से प्रार्थना करब कि परिवार में सुमति बन रहो भक्ति भजन में मन लग रहो दुख भंजन मारुति नंदन दुख भंजन मारुति नंदन सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार पवन सुत विनती सुख बंदन मारुति नंदन मारुति नंदन सुन लो मेरी पुकार पवन सुख सुमीरा नावा करी तो
और का और का राम जी के दूत हो पूतयंजनी के करी तो पूजी तो चलिए ये गीत संगीत पर ये हनुमान जी के बंधन पर परम आदरणीय हमरा ओसिहर चाचा जी उर्फ मुखिया जी के माध्यम से 1 मुट्ठी रुपया का पुरस्कार आई हमरो खातिर आहे निर्तंगन खातिर आई श्रद्धा के जय जयकार रहल शुभकामना खातिर मालिक से प्रार्थना करो भक्ति भजन में मन लागो रहो गावो तारे लाल हो बाबू लड़ी गाहो ना चरने या तो लावत हो बाड़े अंजनी चौगुन में आ जा हलावत हो बाड़े